मचिया बैठल हमरो सासु त बहू से अरज करे हो। बहू आई गईले कार्तिक के महीनावा त करवा के पूजन होई है। चौथी व्रत होई है हो। मचिया बैठल हमरो सासु त बहू से अरज करे हो। बहू आई गईले कार्तिक के महीनावा करौआ के दिनवा चौथ के पूजन होई है हो। बहुआ नहीं अइले बीरना तोहार पियरियो ना ले अइले कैसे तू पूजन करबू हो। बहुआ नहीं अइले बीरना तोहार पियरियो ना ले अइले कैसे तू चौथी के पूजन करबू हो। इतनी बचन बहुआ सुनली नैना लोड़वा ढारेली नैना लोड़वा ढारेली हो। सासु बाप हमरो नाने में मरी गईले मैया मोरा बूढ़ा भैली हो। सासु बाप हमरो बचपन में मरी गईले मैया हमरो बूढ़ा भैली हो। सासु भैया के भौजिया पनवली पियरिया हमके लई करौआ हमके लई हो। सासु भौजी त भैया पनवली चुनरिया हमके लई करौआ हमके लई हो। इतनी बचन सासु सुनेली बहू समझावेली बहू समझावेली हो। बहू पोछना नैना के लोरत हमही बजरिया जइबहु। बहू पोछना नैना के लोरत हमही बजरिया जइबहु। बहुआ हम लइब तोहके पियरिया तयवरु करौआ चौथी तुहु पूजिहा चौथी तुहु पूजिहा त चांद के अर्घ दीह चांद के अर्घ दीह हो। एक हाथ लेली पूजा थाल त सुरहु सिंगार कैली सुरहु सिंगार कैली हो। आहे चली दिहली चौथी पूजनवा त मंगल गावेली हो। आहे चली दिहली करवा माता के पूजनवा त मंगल गावेली हो। जैसे रहे चांद संग चांदनिया सूरज संग किरनिया सूरज संग